सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, रउआ लोग के बता दी कि बीते दिन बिहार में बहुत बड़ खलबली मचल। ऐसे कि बिहार सरकार में नीतीश कुमार जी गठबंधन यानी महागठबंधन से अलग होके आज के डेट में फिर नया सरकार एनडीए के साथ यानी भाजपा के साथ मिल के बनौले बनन। तो सारा जगह ही चर्चा के विषय बनल बा। तब भला भोजपुरी इंडस्ट्रीज भी ऐसे पीछे कैसे रह सकता। जी हाँ, सारा लोग के दिलचस्पी बनल बटे कि आखिर सुपर स्टार लोग के का नाम बटे एक गठबंधन के टूटला से, काहे कि सरकार के अंग बटे, काहे से कि जौना हमनी के बिहार राज्य में रहत निसन ओमे के सरकार के का स्थिति बा, कैसन स्थिति बा, सुपर स्टार लोग कहाँ बा, केकरा साथे बा। तो रुआ लोग के बता दी कि पवन सिंह नीतीश कुमार जी के बधाई देले बनन कि गठबंधन तूर के रुआ अच्छा कैले बनी। लेकिन अभी तक खेसारी लाल यादव के कोनो प्रकार के ट्रेंड बाहर ना पैल हटे। रुआ लोग के बता दी कि खेसारी लाल यादव जहाँ तक ले यादव समाज के बात ये से लालू यादव के साथ रही, लेकिन अभी तक यह मामला में कोनो प्रकार के सूचना नहीं है। लेकिन पवन सिंह बधाई दे दिले बरन। जी हाँ, पवन सिंह के द्वारा बधाई दे दिल बा सोशल मीडिया पर। अब उनकर आईडी से देहल बा कि फेक आईडी से देहल बा ई तो नहीं बतावल जा सकत, लेकिन उनका तरफ से बधाई दे दिहल गइल बटे नीतीश कुमार के। अब देखिए आगे कि खेसारी लाल यादव और सुपर स्टार लोग केकरा साथे बालो। अब नीतीश कुमार के सरकार बन गइल बटे भाजपा से समर्थित। तो अब आगे का रिपोर्ट कैसन रहता, कैसन भोजपुरी इंडस्ट्रीज में मिजाज रहता, ये तो हमने के अगला न्यूज में चर्चा करम सन। लेकिन अभी तक यह न्यूज आ रहा बटे कि भोजपुरी इंडस्ट्रीज के सुपर स्टार लोग भी इससे दिलचस्पी ले रहा बा। यानी राजनीति में लोग के भी मजा आ रहा बा। भोजपुरी के ताजा खबर लोग बीच ऐसे ले आओ। सबसे लाल बटन दबा के सब्सक्राइब करिए और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट